आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः सप्रमर्तनः। अहः संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः। सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुग्विभुः। सत्कर्ता सत्कृतः साधुश्चह्नुनारायणो नरः। असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्टाशिष्टकुच्युचिः। सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः। वृषा हि वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः। वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः। शुभजो धुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः। नैकरूपो बृहद्रूपा स्थितिविष्टा प्रकाशनः। ओजस्तेजो धुतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः। बुद्धः स्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः।